दिल्ली में लाल किला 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 नीमन भतार मिले दरभंगा जिला बोला एक आना दू आना हो वाह भाई वाह भाई भाग भैया अरे एक आना दू आना आना एक आना दू आना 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 फिर हाय हाय बाबा हरिहरा नाथ सोनापुर में हो रंगलूट बाबा हरिहरा नाथ सोनापुर में हो रंगलूट बाबा हरिहरा नाथ बाबा हो बाबा हरिहरा नाथ बाबा हरिहरा नाथ सोनापुर में हो रंगलूट बाबा झुमा के मंच से ना होली मत मिजाज में रहे छै से बैठ के की भ सके क्या बात अखिया भइल लाल अरे सरकार कनी प्रेम से बाजू तो बाबा भोलेनाथ की आखिया भइल
चूड़िया लइहा छोर ए पिया पतरा कलैया चूड़िया लइहा छोर ए पिया पतरा कलैया Yeah.